तो संतेरी संगत समाधान मळछ। टाळो मत खाओ, काळ वेगळछ। हरिया रुंगळी सागरेम भळछ। ए आये जनमेरो सुख जना कळछ। आवो रे। आहा। वा बाई। प्रसाद। वा भाई वा, भाई वा। जय जयकार करे। ए एक जाग बेसन भोजन खाए। करो संतेरी संगत, समाधान मळछ। टाळो मत खाओ, काळ वेळ टळछ। हाळिया रुंगळी सागरेम भळछ, जना आय जनमेरो सुख तम हमने कळछ। कारण प्यारे सज्जनो, करो संतेरी संगत समाधान मळछ। टाळो मत खाओ, काळ वेळ टळछ। हाळिया रुंगळी सागरेम भळछ। आये जनमेरो सुख जना कळछ। आवो। वा भाई वा। हे प्रसाद करन भो। अरदास करन दे दे। हा। अरे सज्जनो, ये बात प्रत्येकेन पटकी रेनी। एन साधु संत के, एत पाहिजे जाती छे, वेड्या गबाळाचे काम नव्हे। करताणी ए वात कोनी पटी जाणो तारे घरेन। फूल पडी वाटे पर पडे दरीम। आया बाया हाक मारे धाटो खोळीमा। एक जागा जमा किदो किदो टोळीन आवो रे। आहा। जगदंबा। ए प्रसाद। आहा। सेवादास महाराज सेन समजदारी विचार सुचायो, पण कई केन पटी, कई केन पटी कोनी। पछ रमतीरे खेळेर माई लागे, कर्म धर्म सेवकेती वांद्रा से पाटी लागे, जना भूक लागी, जना सेवादास महाराज कन धास्तानी कछ, बापू, हमार पाटी वांद्रा लेगे, हमने भूक लागी, अब हम काई करा? तमारे कन विय तो दो। जना सेवादास महाराज के लागो, भा, हनुती जमेनी के लागो, तम थोडा वेळ थांबो, तम भजन करो, म प्रसाद करू छू आणि सेन जेवण दू छू, असे माध्यमे माहिती। वात कोनी पटी जको तारे घरेन। फूल पडी वाटे पर पडे दरीम। भाया भाया हाक मार धाटे खोळीमा। एक जाग जमा किदो किदो टोळीन आवो रे। आहा, जगदंबा। ए प्रसाद करन भो। अरदास करन दे दे। वा वा, वा वा। सेवादास महाराज केते बराबर काई छत्यार रे तण केला, जंगलेर माई छा। आत कसेरो प्रसाद? कलागो, येर लार लागेन परवडेनी। कारण प्यारे सज्जनो, काई प्यार बाटी दे सारू घरे समजावछो। कर्म धर्म सेवगेती वाट भुलागी, घरेर वाट छोडतानी खोळार वाट पकड लिदे। जना खोळार माई जायेर बाद दिशा भूल वेगी। आखिर से अंधारी आवगी। जना पछ सेवादास महाराजे करता, पछ वोत जय जयकार हाक मारेन लगे, बापू, अब हमनेन बचा, हमनेन। हमनेन बचा, हमनेन। कारण जना मनक्या पर वेळ आवछ, जना मनक्यान देव हरदावछ, देव। कोण संत महात्मा के, आला ताप देव माझा बाप, देव माझा। गेला ताप देवाच्या बापाचा मी बाप, देवाच्या बापाचा मी। असेच राहते। जते लगू वेळ कोनी रे, सेवादास महाराज हरदाय कोनी, जना खोळीर माई चले गे, दिशा भूल वेगी, जंगलेर माई वन वन हिंडे लाग, जना वो टाइमेन सेवादास महाराजेन हरद करच। एक जाग बळताणी किदे भजन। सेवादास केरो हाक मारा देवीन। हजारो नंगारा वाज नांद काने मा। पानेरी तो थाळी वाज वाज ताले मा। आओ रे। वा भाई वा। सेवादास महाराजेन खोळा माईती प्रार्थना करत, देख रे सेवादास महाराज, तू आबा हमनेन बचा। ओ दृष्टिकोणेती देव भक्तेर बात जरूर सांभळच। जना सेवादास महाराज के लागो, भा, आपणे माईती टोळी फुटगी, संकटेर माई पडगी के लागो। पछ ओंदे पर मोटो संकट छ, कारण एक जाग बेसताणी किदे भजन। सेवादास हाक मारो वजी देवीन। हजारो नंगारा वजी नांद काने मा। पानेरी तो थाळी वाज वाज ताले मा। आवो रे। वाह भाई वाह, बहुत अच्छे। ताणी से छप चारून जमा किदो आणि पठारे पर लायो। पसेन कन बसारताणी के लागो, भा थांबो, बाब प्रसाद भुजूचू करताणी सेवादास महाराज दरी खोद नाखो। एक पानेर डोना करताणी धुळेर ढिगाळ वटान नाक दिनो आणि दिले परेर सेला ढाकताणी प्रसादेर तयारी किदो मेरे भाइयो। जना वो ठिकाणे पर सेवादास केरो, आब जाओ घरेन। दन डूबो अंधारो वे जाय तमेन। नमस्कार किदो जना कळो लोकुना। मोर केरो अवतारी आयो जन्मेन। वाह भाई वाह। वाह, वाह। सेन प्रसाद करताणी भोग लगायो, अरदास करताणी सेन प्रसाद स्थापन करताणी सांजवळा घरे सामू ढोर देताणी मेरे भाइयो, जना निकळे तयारी करछो, तो वो ठिकाणे पर चमत्कार असो वेगो, सारी लोक पत्तो वेगो की सेवादास महाराज धुडेर शिरा पुजो। अतराच कोनी, जगदंबा देवीन सुद्धा पत्तो वेगो की सेवादास महाराज चमत्कार कररोच, चमत्कार। चमत्कार कररोच, चमत्कार। करतानी सेवादास महाराजे करता साती भवानी जना ओन धुंडेर प्रयत्न करच तो वो वक्ते पर गण गण पर मारी जगदंबा याडी। सेवकेन धुंडे सारू चली आव रुडी, थोडा थोडा येनी जाडी झाडी मारो राम। सेवकेन धुंडे सारू ही चली आव रुडी, थोडा थोडा येनी जाडी झाडी गण गण पर मारी जगदंबा याडी। सेवकेन धुंडे सारू चली आव रुडी, थोडा थोडा येनी जाडी। सेवकेन धुंडे सारू चली आव रुडी, थोडा। जगदंबा देवी साती भवानीर मेळो करतानी सेवादास महाराजेन धुंडे करता सरसी खोळारे भुई पठारे पर चली आवच मेरे भाइयो। तो वो ठिकाणे पर माते पर कोतळी, माते पर कोतळी आजी हातेम लकडी। रांग पारारी आजी दिदी रे गठडी, काई तोन भगतेरी। रांग पारारी आजी दिदी रे गठडी, काई। माते पर कोतळी आजी हातेम लकडी। रांग पारारी याडी लिदी रे गठडी, काई तोन भगतेरी। ए रांग पारारी याडी लिदी रे गठडी, काई। ओ जगदंबे महातो सर। भीमा रामावतेरे घर आन बेटी। न्यारी करे सारू मांग लिदी बाटी, तोन कतना कस बेटा। न्यारी करे सारू मांग लिदी बाटी, तोन कतना कस बेटा। ओ तयारीरे माही जगदंबा देवी सेवादास महाराजेन धुंडे करता, मेरे भाइयो, रांग पारार गठडी लेताणी, 100-125 वर्षेर डोकरी वेताणी, प्यारे सज्जनो, ओ भीमा रामावतेर घर आवछ, जना वो ठिकाणे पर भीमा रामावतेर घर आन बेटी। न्यारी करे सारू मांग लिदी बाटी, तोन कतरा कस बेटा। न्यारी करे सारू मांग लिदी बाटी, तोन। जगदंबा देवी सेवादास महाराजे करता। हा? चालेल नी? भीमा रामावतेर घर आताणी घरमुट्यांग बेटी वेरीच मेरे भाइयो, आणि वेसेरे बाद भीमा नायकेन केरीछ की घर केरोच घर, घर केरोच घर। जना भीमा नायक रेताणी केलगो, याडी, ई भीमा नायकेरच, भीमा नायकेरो। पछ जगदंबा देवी रेताणी केलाग, बेटा, तोन कलागो चार बेटा छ, चार। छपचार कदगे, छपचार। हानू केते बराबर भीमा नायकेर पेटेम शंका होगी, शंका। ई डोकरी नवार रे नंतर मार छपचार येन काई मालम, येन काई? करन प्यारे सज्जनो, मोटे बेटारी रे पूछ खबर। कतगोच सेवा नजरे माई फर होतो बनायावत। कतगोच सेवा नजरे माई फर होतो बनायावत। रे माई पर हुबो कर आव। कत कोत सेवा नजरे माई पर। ओ टाइमेन भीमा नायकेन थोडीशी एक शंका वाटगी की भा, ये डोकरीन काई न मालम वेता कलागो, मार छचारू नाम के दिनी, मोटो बेटा कत छ ई पुचरी छ, ई कोईतरी करनाटी तो न वेणो, ई कोई हडकी तो न वेणो, असे दृष्टिकोणेती भीमा नायक ओन खोटो बोलरो छो, खोटो। जना याडीन पूछे लागो, याडी, तू कुण छी, कतेर छी, काई छ? तो बेटा कलागो, म रांग पारा वेचे वाळ छु आणि मलके मलकेर माई सेर शोधा वटाय वाळ छु, शोध। करताणी कलागो, तार छचारूर नाम मन मालम छ, मन। करताणी पूछ लिदी वाट याडी, पूछ लिदी वाट याडी, जारी जंगलेमा। दास मोवन केरो कना, कना आया मलेमा याडी तीन झोले झोलेमा। दास मोवन केरो आया मलेमा याडी तीन झोले झोले। लिदी वाट याडी जंगलेमा जारी। दास मोवन केरो, पूछ लिदी वाट याडी जारी जंगलेमा। दास मोवन केरो आया मलेमा याडी हिंड झोले झोले। दास मोवन केरो आया मलेमा याडी। असे त्राती भीमा नायकेन खबर विचारले ताणी, जना भीमा नायक ताणी केलागो, याडी, सेवादास महाराज, ऊ कलागो गावडी चरायेन जंगलेर माई गोछ, ऊ तोन मळ कोनी, मळ। करताणी आदिमाय शक्ती, वोत थोडसे न्यारी करले ताणी, वोतेती सेवादास महाराजेर शोध वटाय करता जावछ मेरे भाइयो, जना वो ठिकाणे पराई हिंड हिंडन वेगी बेजार रा, छोडी आई लागी मंदिर। हिंड हिंडन वेगी बेजार रे, छोडी आई लागी। हिंड हिंडन वेगी बेजार रा। धुंड धुंडन वेगी बेजार रे। जना सेवादास महाराजे करता आदिमाय शक्ती जंगलेर वाट पकडत मेरे भाइयो। जना धुंडता धुंडता डोकरीरे आवाजेती सेवादास महाराजे कन जावछ। कारण मेरे भाइयो, सुंग लाई र भरावणेरो। भाया बेसन ढेरो कासरो। अचानक पडगी नजर राईनी। हिंड हिंडन वेगी बेजार छोडी आई। लाई रे भरावणेरो। भाया बेसन ढेरो कातरो। अचानक पडगी नजर, हिंड हिंडन वेगी बेजार। डोकरी 60, 70, 80, 90 वर्षेर वेगी। रांग पारार गठडी माते मा हातेर माई लकडी। ये उद्देशेती सेवादास महाराजेन पूजे सारू जावछ मेरे भाइयो, जना वो ठिकाणे पर 80, 90 वर्षेरी डोकरी। एक कोतडी आजी रे लकडी। जना भाया कीदो विचार रा। डोकरी जंगलेर माई का हारी आणि कदाचित वाट भुलगी कलागो, मन हनू तरी वाटो छ, आज ई डोकरी मरे शिवाय रे, मरे शिवाय। करतानी बुडो मनक्या छ, करतानी येन वाट समजदारीती बतायरो ये दृष्टिकोणेती सेवादास महाराज वोरकन जारो छ, वोरकन। कारण 80-90 वर्षेरी डोकरी फेक कोतळी रे आजी लकडी। जना भाया कीदो विचार रे, थोडी आई। धुंड धुंड नवे की बेकार रे। जना डोकरी कन जातानी केलागो, याडी, ये जंगलेर माई कुकरन काई कलागो, तोन वाट भुलागी, एवढीसे जंगल खोळा छ, आणि ये जंगलेर माई कलागो मोठे मोठे सावदा, वाघ, भेडिया, काई कमी छेनी कलागो, पण तू आतेती होटो फर, होटो। जना भाया पूछ रे याडी रे, इम कसेन आई मरेना। जायरी छ वांदर रे। हिंड हिंड नवे की बेजार रे। ये जंगलेर माई मोठे मोठे साप, तोन बचाड कोनी कलागो, तू तो होटो घरेन जो, असे दृष्टिकोणेती। जना भाया पूछ रे याडीला। इम कसेन आई मरेना। खा जायरी छ वांदर रे। हिंड हिंड नवे की बेजार रे। ए याडी, भेंडी वेरीची काई कलागो। एवढी वाट किंवा काम छेनी। पछ तोन बचेर भी कलागो तो तू होटो जो। जना ओ वक्ते काई जगदंबा रेतानी केलाग, बेटा, मार छोरा गमागो छ कला। मारो सेवक गमागो छ। वोन धुंडा सारू म प्रयत्न कररी छू। जना सेवादास महाराज केलागो, ये जंगलेम कोण लाभ लागो तो? कोनी बेटा, मारो सेवक असो छ। गावडी चरार वोन शौक छ कलागो। वो दृष्टिकोणेती जगदंबा केरी रे भाया। मारो सेवक आई धुंडेना। तो तेरी पुजारी खबर रे। ए! धुंड धुंड नवे की बेजार रे। मारे छोरा, मारो सेवक, तारस सरीको छ, तारस नाई कलागो, गावडी चरार वोन शौक छ, आणि काई गवारा लेतानी कलागो। ऊ जंगलेर माई एक प्रकारेर मोठे मोठे चमत्कार बतारो छ, कारण वोर पत्तो उठाय सारू आई छू। जगदंबा केरी रे भायाना। मारो सेवक आई धुंडेना। पत्तो छेनी पुजारी खबर। महाराज जगदंबान केलागो, याडी, तार छोरार नाम काई छ? जना ओ वक्ते पर केलाग, बेटा, मार छोरा, मारो सेवक कलागो, ओर नाम सेवक छ। आणि वोन धुंडे सारू घणे तरेती म प्रयत्न कररी छू, एवढी मन थोडसे खबर लागी करतानी म तारे कन आई छू। भाया केरो रावाजी, ए, भाया केरो काई ओरो नाम। याडी केद मन ओळख ज्यादा। मोहन केरो काछेनी कदर। सेवकेर नाम काई छ कलागो। जना उरेताणी केलाग, बेटा, मार सेवकेर नाम सेवकच छ। आणि ऊ कलागो, ये जंगलेर माई रच करताणी पत्तो छ। वो टाइमेन सेवादास महाराज विचार करेन लगो भा, ई मारोच नाम लेरी छ, ई कोईतरी छ। वो वक्ते पर जगदंबा देवी, मेरे भाइयो, सेवादासेर गळेन मिठी मारच, मिठी। तारे सारू सारी रांडो माळ हिंडताणी जीवेर पाणी कर लिदी, पाणी। पाणी कर लिदी, पाणी। हा, कारण वो ठिकाणे पर जगदंबा देवी सेवादास महाराजेन ओत भेट दछ आणि भेट देर नंतर मार्गदर्शन करछ, मार्गदर्शन। सूरत तारे सरीक मूर्ती लाखे माई एक। गावडी चरायेरो सोक माथे प मोरेरी पक। हाते माई वासळी वर घुंगळीरो जोक, वोरो पक। ढोरू वाळा रे तारे सारू हिंडी दन रात। सूरत तारे सरीक मूर्ती लागे माई एक। गावडी चरायेरो सोक माथे प मोरेरी पक। हाते माई वासळी ओर घुंगळीरो जोक, ओरो पक। मेरे भाइयो, जना सेवादास महाराजेन जगदंबा रेताणी केला की तारे सरीक ओर सूरत छ आणि ओर मूर्ती मन तरी वाटच काई मलक हिंडताणी डिग्री आई, पण वसो चेहरेरो आसो अवतारी पुरुष मन देखेन मळेनी। कारण वो समजाताणी केरी छ, सूरत तारे सरीक मूर्ती लागे माई एक। गावडी चरायेरो सोक माथे म मोरेरी पक। हाते माई वासळी तारे घुंगळीरो जोक, ओरो। ए भाइयो, पाणी फुटे। आणि येरे सारू सेवादास महाराज जगदंबारो संवाद चालच, संवाद। साती देवीरी टोळी, प्रेम कीधी हांगोळी। एके जाग सेर भळी, काढ मेलेरी गोळी। मूर्ती देखे सारू अब वेगी नवाळी, तारो मुरली वाळो रे, तारो। सेवादास महाराज, तारे करता साती भवानीन जमा करताणी, कालिया कुंडे पर हंगोळी करताणी, काढ मेलेर गोळी करन भीमा नायकेन दिनी। ओरे कंती तू पैदा हुयो आणि तोन पैदा किदी क मार भक्ती करिय, मार सेवा करिय, असे दृष्टिकोणेती साती देवीरी टोळी कुंडे म किदी हांगोळी। एके जाग सेर भळी काढर मेलेरी गोळी। पण मूर्ती करतानी तू मार भक्ती कर। ओके तो सेवादास महाराज तन केलो याडी। म सगुण भक्ती करता दी अवतारेती तकलीफ भोगतो आऊ छु। जना पेलो अवतार धनु सातेरो वेतो थो, जना तू मन तुंबडी पेराई। सुरा सातेर अवतारेर माही मार बोटी तू चिलेन खरातानी मार जीवेन अपेष्टा कीदी छी। करतानी शेवट अब क लागो, म ये सगुण भक्ती लागेवाळो छेनी, म निर्गुण भक्ती करी, निर्गुण भक्ती। जना जगदंबा के लाग, म निर्गुण छु, निर्गुण। ई गलत छ क लागो, तू निर्गुण छेनी, निर्गुण। कारण कई भक्तेन तू वेला पाडी छी, वेला। करन क लागो, तारो मारो पटेनी, तारो मारो। मन तार भक्ती चायनी, भक्ती। जना जगदंबा सेवादास महाराजेन के लाग, भक्ती करल रे मारी, कीर्ती वेजाय तारी। सत्ता तिन्ही चालेरी, नामेती हट बीमारी। तारे मुंडेरी वाचा बोली वेजाय खरी, तारो वाळो रे तारे। भक्ती करल रे मारी, कीर्ती वेजाय तारी। सत्ता तिन्ही चाले रे, नामेती हटिय बीमारी। तारे मुंडेरी वाचा बोली वेजाय खरी, तारो पावलो सदा। आवडी वाको रे। हे सेवादास महाराज, मार भक्ती करे परती चौफेर कीर्ती वेजाय। आणि चारी कुटर माई तार नाम विह, जय जयकार विय क लागो, करतानी म तोन समजदारीती केरी छु मेरे भाइयो। असे त्रात कॅसेट रूपेती, कॅसेटेर दृष्टिकोणेती विचार पुरेपूर आपे समोर मळेवाळ छेनी। करतानी काही भाग जन्मेर कहाणी मा 28 भागेर माई दिनो। अब ई 29वी कॅसेटेर माई मज ओर बाल क्रीडा, बालपणेम काई करच ई रमती दिनो। आजी एरेन काई इतिहास मळेवाळ छ। तो अब म कॅसेट रूपी सेवा।